भैया आजकल बिहार के राजनीति के बारे में के ना जानल चाहता और के ना सुनता के ना जानता। आजकल सोशल मीडिया पे एगो फोटो वायरल हो रहल बा, जे फोटो में नीतीश कुमार के दुल्हन लुटेरी दुल्हन दिखावल गईल बा। लालू प्रसाद यादव के दूल्हा दिखावल गईल बा और लालू प्रसाद के बेटा के सहबोलिया दिखावल गईल बा। और मुस्लिम जनता लोग के बाराती दिखावल गईल बा, काफ़ी वायरल हो रहल बा। और नीतीश कुमार के लालू प्रसाद पर काफ़ी बहुत कुछ लिखल, फेसबुक पे, ट्विटर पे, यूट्यूब पे भी न्यूज़ वीडियोस काफ़ी वायरल हो रहल बा। रो लोग के हम दिखावे की कोशिश करते नहीं, रो लोग देखी ये सब वीडियो में के टाइप से कुछ लालू जी के भी संदेश बा। क्या देश बचाने के लिए, भाजपा को भगाने के लिए आप लालू प्रसाद के साथ हैं? अगर हैं तो ज़रूर शेयर करें, लाइक करें, कमेंट करके बताएं। रो लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करिए।